दोस्तों, सिंध वासियों, सजणों, जीअ सिंधुदेश, जीअ साईं जीएम सैद। उमेद त सभु ख़ुशि हूंदा। जीअं त मां कुझु प्रोग्राम सिंध ओताक जा न रखी सघियुसि, रिकॉर्डिंग न करे सघियुसि, छो जो मां ऑनलाइन कोर्स करे रहियो हुयुसि इन्हनि 2-3 ॾींहंनि में। पर उहो जल्दी मां जेको सो जेके बि मुंहिंजा शेड्यूल्ड प्रोग्राम हुया उहे मां सभु प्रोग्राम रखंदुसि। जीअं त 27 तारीख़ ते मां प्रोग्राम कयो हुयो ई धारी आबादकारी ऐं डोमिसाइल्स जे बारे में, जेके बोगस डोमिसाइल हुया, त उहो सिंध ओताक ते प्रोग्राम पियल आहे यूट्यूब ते। तव्हां उन में सॼी तफ़सील ऐं उन जा कारण ॿुधी था सघो। ऐं मां हींअर सिंध ॼाओ एज़ ए सिंध जो हिकु क़ौमपरस्त हिन वाक़िए जी मज़म्मत कयां थो, जेको सिंध जे नौजवाननि ऐं दोस्तनि खे जेके कराचीअ में हिकु पुरअमन धरणो हुननि हयो हो ऐं उन्हनि ते लाठी चार्ज थी आहे, उन्हनि खे जेको सो ज़ख़्मी कयो वियो आहे, गिरफ़्तारियूं थियूं आहिनि। त इन वाक़िए जी मां बिल्कुलु मज़म्मत कयां थो ऐं हर ज़मीर रखंदड़ शख़्स खे इन वाक़िए जी बिल्कुलु जेको सो मज़म्मत करणु घुरिजे, छो जो इहे सिंधी भाइर ई आहिनि असांजा, जेके अॻिते वधी ऐं इन्हनि शयुनि खे जेको सो सभिनी माण्हुनि ताईं पहुचाइनि पिया था, मुआशिरे में हिकिड़ी जागरता पैदा कनि पिया था। त मुंहिंजे ख़्याल में असां सभिनी ते इहो हक़ु थिए थो त जेकॾहिं असां उन्हनि दोस्तनि सां गॾु धरणनि में बीही नथा सघूं, उन्हनि दोस्तनि खे असां उहो मक़ाम नथा ॾेई सघूं, त तॾहिं बि असांखे कम से कम उन्हनि शयुनि जी मज़म्मत करणु घुरिजे। जीअं त दोस्तो, तव्हां सभिनी खे यादि हूंदो त मां जेको ही प्रोग्राम धारी आबादकारी ऐं इन ते क़ोड़न domiciles ते 27 तारीख़ ते कयो हो, उन में मां सभु तफ़सील रखिया हुया त हीउ मसइलो असुलु शुरू कीअं थो थिए ऐं इन में कंहिं जो हथु आहे या कीअं शयूं जेको सो अॻिते वधी रहियूं आहिनि। वरी बि मां उन्हनि शयुनि खे हिकिड़ो दफ़ो ॿीहर थोरो मुख़्तसिर दोहिराइणु चाहींदुसि त जीअं असांखे सम्झ में अचे असुलु त हीउ सिलसिलो छा आहे ऐं हीउ मसइलो कीअं हली रहियो आहे। ऐं मुश्ताक सरकी जेको ही अमल करे पियो थो, मुश्ताक सरकीअ जो छा किरदारु आहे या मुश्ताक सरकीअ जी ज़िंदगीअ जो किरदारु कीअं रहियो आहे, त इन्हनि सभिनी शयुनि ते असांखे ॿुधणु ऐं सम्झणु घुरिजे। हूअं बि काफ़ी मां मीडिया ते बि दोस्तनि जा, सोशल मीडिया ते बि काफ़ी स्टेटस पढ़िया आहिनि या मूंखे बि कुझु मैसेज आया हुआ त हीअ जेको बि हींअर सूरत हाल पैदा थी आहे, उहा सूरत हाल काॾे वञे पई थी ऐं इन जा कारण छा आहिनि ऐं इहे शयूं कहिड़े तरफ़ जेको सो असांखे वठी वेंदियूं। त असां शुरूआति उतां खां ई कयूं था त हीउ जेको बि सिंध में धारी आबादकारी जो जेको मसइलो आहे, उहो असांजी शनाख़्त ऐं असांखे अक़लियत में तब्दील करण जी हिकिड़ी साज़िश आहे, जंहिंमें मां बाक़ाइदे तफ़सील ॿुधाया हुया, जेके भंग अखर हुया उहे मां ॿुधाया हुआ त हीउ सॼो हिकिड़ो रियासत जे तरफ़ां पाकिस्तान जे ठहण ऐं 1954 खां पोइ 1 यूनिट खां पोइ जेके बि शयूं थियूं आहिनि, इहो हथु वठी हिकिड़ो सिंधियुनि जी शनाख़्त खे मिटाइण जे लाइ कयो वियो, जंहिंमें न सिर्फ़ु वफ़ाक़ सिधो सो यानी पंजाब ऐं पंजाब जो जेको सो इदारा उन में इन्वॉल्व आहिनि, पर जेके बि वफ़ाक़ जी सियासत कंदड़ सिंध जूं तंज़ीमूं आहिनि, जेके मर्कज़ जी सियासत कंदड़ आहिनि, उन्हनि जो बि बराबरी उन में हथु आहे, छो जो पीपी सदाईं जेको सो वफ़ाक़ जे ख़ातिर सिंध जे लाइ ग़लति फ़ैसिला कंदी रही आहे। सिंध खे सदाईं लुटण में उन्हनि जो बि एज़ ए बी टीम किरदारु रहियो आहे। त जेके या हूअं बि MQM पाकिस्तान हुजे, मिसाल जेके वफ़ाक़ जी सियासत करे रहिया आहिनि, त उन्हनि जो बि पिणु इन में बाक़ाइदे हथु रहियो आहे, या ॿियूं जेके बि जमायतूं हुजनि। त हीउ मसइलो जेतिरो असां आसान सम्झूं पिया था, इहो आहे कोन। हीअ हिकिड़ी जेको सो
प्री प्लान ऐं हिकिड़ी सोचियल सम्झियल साज़िश आहे जेका अॼु खां न पर घणे टेम खां सिंध सां कई पई थी वञे। हाणे रुॻो मसइलो इहो डोमिसाइलन जो कोन्हे, मसइला त ॿिया बि काफ़ी आहिनि। मसइलनि जीअं सिंध जा वसीला लुटजनि पिया था, मसइलनि जीअं सिंध जो जेको सो जर पाणी या असां जूं डंडूं दरिया डैम, ही सभु मसइला जेको सो सिंध सां हलंदा रहनि पिया था। पर ही जेका ताज़ी लहर हींअर उथी आहे जंहिंखे असां ईअं चऊं त ही सोशल मीडिया जो दौरु आहे, उन जे करे ही शयूं काफ़ी मथे अची रहियूं आहिनि या माण्हुनि ताईं पहुची रहियूं आहिनि। इन में काफ़ी दोस्तनि जो चवणु हुयो त ही जेके 1 मिलियन ट्वीट्स बि थिया, 11 या 12 लख ट्वीट्स जेके थिया, त उहे कुझु चंद माण्हुनि या कुझु हज़ार माण्हुनि कया। बिल्कुलु भले कुझु हज़ार माण्हुनि ई कया हुजनि, हिकु माण्हूअ खणी 100 बि ट्वीट्स कया हुजनि, पर ही जेका बि अवेयरनेस आहे उहा त 2 मिलियन 3 मिलियन 4 मिलियन ताईं पहुती हूंदी न। त इहा कंहिंजी फतह आहे। जेकॾहिं असांजे माण्हुनि खे अवेयरनेस न ईंदी, असांजे माण्हुनि खे इहे शयूं सम्झ में न ईंदियूं, असांखे पंहिंजे हक़नि जी ख़बर न पवंदी, असांखे पंहिंजे वजूद जी ख़बर न पवंदी, त असां शयुनि खे कीअं पहुची था सघूं या कीअं सम्झी था सघूं। हाणे मसइलनि काफ़ी हींअर जेको सो दोस्तनि जा राया आया त ही जेको सो कमु असुलु क़ौमपरस्त धुरियुनि जो आहे, ऐं जेके क़ौमपरस्त धुरियूं या क़ौमपरस्त तंज़ीमूं या सिंध जूं जेके बि तंज़ीमूं आहिनि उहे इन्हनि मसइलनि खे नथियूं खणनि। लाज़मी ॻाल्हि आहे, इहो हिकिड़ो साइंसी जेको सो अमल आहे त जॾहिं को बि मुआशिरे में वैक्यूम पैदा थींदो आहे, हिकिड़ो ख़ाल पैदा थींदो आहे, जॾहिं शयुनि खे उन हिसाब सां न जेको सो माण्हुनि जे मसइलनि खे, माण्हुनि जे आवाज़ खे सही नमूने सां पेश न कयो वेंदो आहे, त उन वैक्यूम में अहिड़ा माण्हू बि अची था सघनि जेके जेको सो जन खे केर बि न सुञाणे, पर माण्हुनि जा मसइला त उते मौजूदु आहिनि न। अमल में जॾहिं मिसाल बशीर ख़ान हूंदो हुयो, किथे बि सिंध जे कंहिं बि मसइले ते या कंहिं सां बि तकलीफ़ थींदी हुई त बशीर ख़ान उते पहुची वेंदो हो। इन जे करे सिंध जा माण्हू बशीर ख़ान खे चाहींदा हुया। पर अॼु जीअं त रियासत मिसाल क़ौमपरस्त धुरियुनि जी जेको सो बाक़ाइदे रोक करे पई थी, उहा भले जिस्मम हुजे, उहा भले जेको सो JSFM क़ौमी महाज़ RSR हुजे या बशीर ख़ान ग्रुप हुजे या सिंध जूं जेके बि तंज़ीमूं आहिनि आज़ादी पसंदि, उन्हनि खे बिल्कुलु रोकियो थो वञे। उन्हनि खे उन्हनि ते मुख़्तलिफ़ हीलनि वसीलनि सां उन्हनि खे सियासी अमल नथो करणु ॾिनो वञे। त उन अहिड़े माहौल में जेको सो जेकॾहिं अवाम हिकु शख़्स जंहिंजो नालो मुश्ताक सरकी आहे उन सां गॾु जेकॾहिं बीहे थो ऐं पंहिंजे मसइलनि लाइ जेकॾहिं असां बीहूं था, त मुंहिंजे ख़्याल में इन में का बि ग़लति जेको सो शइ न आहे। हाणे दोस्त चवंदा मुश्ताक सरकी जेको सो थी सघे रियासत जो माण्हू हुजे या जेको सो एजेंसियुनि जो माण्हू हुजे। मुश्ताक जेको सो मिसाल सहाफ़त में रहियो आहे, सो क्राइम रिपोर्टर रहियो आहे ऐं क्राइम जे हुन में रहियो आहे। लाज़मी ॻाल्हि आहे जॾहिं बि केरु क्राइम या रिपोर्टिंग में या अख़बार ऐं मीडिया सां जुड़ियल हूंदो आहे त उन खे मुख़्तलिफ़ माण्हुनि सां वास्ता बि रखणा पवंदा आहिनि, उथणो वेहणो पवंदो आहे। त हाणे उन जे करे सिर्फ़ु जेकॾहिं असां उन खे रद्द करे छॾियूं त हिन जा जेको सो महाजरनि सां बि वास्ता रहिया आहिनि या MQM पाकिस्तान जा जेके उहिदेदार उन्हनि सां बि वास्तो रहियो आहे या रियासत जे आला ऑफिसरनि सां बि वास्तो रहियो आहे। ॾिसो ही भले जेकॾहिं ही अमल में आख़िर ताईं न बि हलंदो त असांखे को मसइलो कोन्हे, पर असां जेका ही फारम ऑफ एनर्जी आहे जेको नौजवान मसइलनि खे ॿुधे पियो थो, सम्झे पियो थो ऐं सिंध जे मसइलनि लाइ निकिरे पियो थो, त जेकॾहिं उन खे असां सही रस्तो न ॾींदासीं त इहे सभु एनर्जियूं असांजूं कंहिं वटि हली वेंदियूं, उहे असांजे दुश्मन वटि हली वेंदियूं। जेको ही सॼो डोमिसाइल धारी आबादकारीअ जो मसइलो आहे, इहो हिकु सोची सम्झी साज़िश तहत सिंधियुनि खे अक़लियत में बदिलाइण जो हिकिड़ो अमल आहे, जंहिंमें तव्हांखे जेको सो वॾे खां वॾो हथु जेको सो वफ़ाक़ जो मिलंदो। छो जो वफ़ाक़ जूं जेके बि सिंध में सेटलमेंट्स आहिनि तव्हां उन्हनि खे नज़रअंदाज़ नथा करे सघो। लखें एकड़ बनियूं सिंध जूं जिथे ॿाहिरियां माण्हू पंजाब मां आणे करे अचे सिंध में रहाया विया आहिनि, त ही मसइलो एतिरो को घटि न आहे। ठीकु आहे,
हींअर मिसाल जेकॾहिं असां सिंध जा DCUs ॾिसूं या वॾियूं सेक्रेटरीज़ या पोस्ट्स ॾिसूं त उन्हनि सभिनी ते केरु वेठा आहिनि, सभु रिटायर्ड फ़ौजी ऑफिसर वेठा आहिनि। त हाणे जेकॾहिं असां चऊं था त भई ठीकु आहे मुश्ताक एजेंसियुनि जो माण्हू आहे त हीउ अमल कंहिंजे ख़िलाफ़ु पियो थो थिए, उन्हनि एजेंसियुनि जे ख़िलाफ़ु पियो थो थिए। पर वरी बि असांखे कंहिंखे रद्द करण जो हक़ु उन हवाले सां नथो थी सघे। पर जेकॾहिं हीउ हिकिड़ो अमल असांखे अवेयरनेस आणे थो, मां एज़ ए क़ौमपरस्त इहो सम्झां थो त सिंध जे कंहिं बि माण्हूअ ताईं को बि आवाज़ु असांजो या असांजे हक़नि जी जंग हुजे, असांजे जेको सो मसइलनि खे केर बि जेको सो मथे आणे त असांखे उन्हनि सां गॾु बीहणु घुरिजे, असांखे उन्हनि खे रद्द न करणु घुरिजे। छाजे लाइ रद्द करणु घुरिजे? भले जेकॾहिं हुनजो पोयां कंहिंजो बि हथु आहे। जेका दोस्तनि खे हिकिड़ी ॻाल्हि अचे थी त हीउ जेको सो रियासत जो माण्हू आहे, भले रियासत जो माण्हू हुजे, पर उहे शयूं असां पाण ॾे कीअं आणे था सघूं? एज़ ए क़ौमपरस्त असांखे छो जो हीउ मसइला असांखे खणणु घुरिजनि न, जेके बि क़ौमपरस्त धुरियूं आहिनि उन्हनि खे खणणु घुरिजनि। पर हाणे जॾहिं क़ौमपरस्त धुरियूं उन लेवल ते न आहिनि या उहे नतीजा या माण्हुनि जे मसइलनि खे नथा पहुची सघनि या माण्हुनि जे मसइलनि खे आइडेंटिफाई नथा करे सघनि, हिकु हलचल नथी थिए, त जेकॾहिं केरु उन वैक्यूम खे पुर करण लाइ इहो अमल जे करे पियो थो, त मुंहिंजे ख़्याल में इन में कहिड़ो ॾोह आहे? इन में को बि ॾोह कोन्हे। इन जे करे मां हीउ जेको बि अमल थियो आहे ऐं हीउ जेकी बि कुझु ॾींहंनि खां सिचुएशन जुड़ी आहे जेका सोशल मीडिया ते ऐं सिंधियुनि में हिकिड़ी अवेयरनेस आई आहे ऐं सिंध जे मसइलनि लाइ बीठा आहिनि दोस्त या जेको नौजवान तबिको बीठो आहे, त मुंहिंजे ख़्याल में इहो हिकिड़ो बहितरीनु अमल आहे। ऐं मां जेको सो ॿीहर बि मज़म्मत कयां थो त हीउ जेको लाठी चार्ज थी आहे या नौजवाननि खे पकिड़े पिया था वञनि, उन्हनि जे कपिड़नि ते रतु लॻो पियो आहे, पाणी जा कैनन्स इस्तेमालु कया विया आहिनि ऐं हिननि सभिनी दोस्तनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे, त मुंहिंजे ख़्याल में इहा जेको सो हिकिड़ो जबुर आहे, हिकु रियासत जो ग़लति अमल आहे। ऐं सिंध जे हक़नि, सिंध जी आज़ादी ऐं सिंध जे मसइलनि ते जेको बि आवाज़ु कंहिं बि सूरत में उथे थो, उहो क़ौमपरस्तनि जे तरफ़ां हुजे या समाजी अॻवाणनि जे तरफ़ां हुजे या सिंध जे जेके शऊर रखंदड़ माण्हुनि जो आवाज़ु हुजे, त उनखे दॿाइण जी कोशिशि कई वई आहे। ऐं असांखे कॾहिं बि इहो न विसारणु घुरिजे त हीउ वफ़ाक़ जे चुर्च ते सॼो कयो थो वञे ऐं PP हुनजी B टीम आहे। इन में को बि शक कोन्हे, छो जो सिंध में जेकी बि धारी आबादकारी थी आहे, जेकॾहिं उहा 70% वफ़ाक़ जे तरफ़ां कई वई आहे, त 30% उहा PP जे तरफ़ां बि कई वई आहे। कुझु दोस्तनि जा इहे बि ख़दशा हुया त जेको सो कुझु PP जे MPAs या कुझु PP जे माण्हुनि ट्वीट्स बि कया। बिल्कुलु असां ॾिसो, असांजे समाज में ज़मीर रखंदड़ भले कहिड़ी बि पार्टीअ में हुजनि, उहे PP में हुजनि, ईअं त कुझु पंजाब जा बि दानिश्वर आहिनि जेके अक्सर सिंध जे लाइ जेको सो सुठा कमेंट्स ॾींदा रहिया आहिनि। त हाणे असां जेको सो उन्हनि शयुनि खे बि रद्द न करणु घुरिजे। ऐं हीअ जेका हींअर सिचुएशन जुड़ी आहे ऐं हीअ जेके गिरफ़्तारियूं थियूं आहिनि, मुंहिंजे ख़्याल में सॼी सिंध खे उन जीअं उहो ट्वीट्स में असां गॾु बीठासीं ऐं हिकु ट्रेंड हलायोसीं त सॼी सिंध खे, सिंध जो शऊर रखंदड़नि खे, उहे भले कहिड़ी बि तंज़ीमुनि सां हुजनि, उहे आज़ादी पसंदि हुजनि या उहे हक़नि जी घुर कंदड़ हुजनि, त उन्हनि खे ॿाहिरि अचणु घुरिजे। ऐं हीअ जेका एनर्जी या हींअर जेका हिकिड़ी सियासी जेको सो तवानाई असां वटि सिंध में नओं रूह नौजवाननि जे करे ऐं सोशल मीडिया जे करे नओं रूह असां वटि अची वियो आहे, त मुंहिंजे ख़्याल में उनखे बजाए जो उहो रियासत पंहिंजे हक़ में खणी वञे, उनखे रियासत पंहिंजो आलाइकार बणाए, त उनखे असां सिंधियुनि खे समेटणु घुरिजे। ऐं उन में मुंहिंजे ख़्याल में वधि खां वधि किरदारु हींअर जेको सो जीअ सिंध जूं जेके बि तंज़ीमूं आहिनि या जेके सिंध जे हक़नि जी घुर कंदड़ तंज़ीमूं
साम्हूं आहिनि उन्हनि खे भरपूर जवाबु ॾियणु घुरिजे ऐं इन ख़ौफ़ मां निकिरणु घुरिजे त माण्हू असां सां न बीहंदा। जेकॾहिं मुश्ताक सरकीअ सां माण्हू बीही था सघनि त पोइ क़ौम परस्तनि जूं त हिकिड़ी वॾी पुराणी जदोजहद आहे, उन सां उहे छो न बीहंदा, बिल्कुलु बीहंदा। पर हाणे जेसिताईं असां अमल में न ईंदासीं, जेसिताईं शयुनि खे अमली तौरु न कंदासीं त लाज़मी ॻाल्हि आहे उहे ख़ाल रहंदा। ऐं उहे ख़ाल जेको सो कॾहिं रियासत इस्तेमालु कंदी, कॾहिं पीपी इस्तेमालु कंदी, कॾहिं पीपीअ जा जेको सो कुझु छॾियल माण्हू जेको सो उन्हनि शयुनि खे यूज़ कंदा। त इन्हनि सभिनी शयुनि खे जेकॾहिं असां समअप कयूं त असांजा जेके बि दोस्त जेको सो गिरफ़्तार थिया आहिनि त उन्हनि खे आज़ादु कयो वञे ऐं उन्हनि लाइ बाक़ाइदे हिकिड़ी तहरीक हलाइणु घुरिजे। उहो न सिर्फ़ु असां सभिनी सिंधियुनि खे पर सिंध जूं जेके बि तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे बि जेको सो हिकु गैरतमंद सिंधी हुअण जे करे, हिकु ज़मीर वारो शख़्स हुअण जे करे इहे शयूं करणु घुरिजनि। छो जो हीअ जेके बि छोकिरा हींअर जेको सो गिरफ़्तार थिया आहिनि, दोस्तनि खे सभिनी खे ख़बर आहे त उहे छोकिरा केरु आहिनि, उहे नौजवान असांजा सिंधी केरु आहिनि। उहे सभु इहे जीए सिंध जे तंज़ीमुनि जा नौजवान आहिनि, इहे असांजा ई माण्हू आहिनि, इहे को धारिया न आहिनि। इन्हनि में तक़रीबन जेको बि, छो जो मुश्ताक सरकीअ जी त का बि तंज़ीम न आहे न, ही जेके मुश्ताक सरकीअ सां जेके बि सिंध जो नौजवान बीठो हींअर या जेके बि सिंध वासी बीठा आहिनि उहे ई दोस्त आहिनि असांजा जेके जीए सिंध जे लॾे सां मुख़्तलिफ़ धड़नि सां जुड़ियल आहिनि या जेके सो सिंध जी हक़नि लाइ विढ़ंदड़ तंज़ीमुनि जा कारकुन आहिनि। त जॾहिं इहे माण्हू ॿाहिरि निकिरी आया आहिनि, इन्हनि एतिरी हिमत कई आहे त मुंहिंजे ख़्याल में असां सभिनी खे गॾिजी इन्हनि खे हिमथाइणु घुरिजे ऐं हिन रियासत जे जबुर ऐं ॾाढ खे जेको सो कंडेम करणु घुरिजे। जेसिताईं असां इहे शयूं पंहिंजे हक़नि में न वठंदासीं, इन्हनि सियासी तवानाइनि खे असां पंहिंजे तरफ़ न आणींदासीं त मुंहिंजे ख़्याल में इहो हिकिड़ो जेको सो गैर संजीदा अमल हूंदो। त मुंहिंजी जीए सिंध जे सभिनी तहरीकुनि या सिंध जी आज़ादीअ जी जंग विहण वारनि सभिनी तंज़ीमुनि या सिंध जे हक़नि जी वेढ़ विहण वारनि सभिनी सिंध जे तंज़ीमुनि खे गुज़ारिश आहे त वधि खां वधि ऐं सिंध वासियुनि खे बि जेके बि ज़मीर रखंदड़ आहिनि, शऊर रखंदड़ आहिनि, उहे मीडिया जा माण्हू हुजनि, उहे सोशल वर्कर हुजनि, उहे अदब सां रिलेटेड हुजनि, सिंधी अदबी वारा अदबी संगत जा दोस्त हुजनि, सिंध जे हर माण्हूअ खे अॻिते अचणु घुरिजे। ऐं हीअ असांजो मसइलो आहे। कंहिं जी शख़्सियत सां असांखे इख़्तिलाफ़ थी सघे थो पर जेको असांजो हक़ आहे, जेको सच आहे, उन ते इख़्तिलाफ़ न हुअणु घुरिजे। जेकॾहिं कुझु दोस्तनि खे मुश्ताक सरकीअ जी शख़्सियत खां इख़्तिलाफ़ आहे त उहो जेको सो हिकु ज़ाती अमल थी वेंदो, पर हीउ जेको अमल सिंध में अवेयरनेस आणण जो थियो आहे, भले असां को इन्हनि धरणनि या क़ौमी मसइलनि ते ट्वीट्स कंदासीं, इन सां आज़ादी न मिली वेंदी असांखे या सिंध जा हक़ न जेको सो तकिड़ा मिली वेंदा, पर कम से कम असांजो जेको सिंधी माण्हुनि ताईं असांजे सिंधी असांजे जेके बि सिंधी जेको सो मुआशिरो आहे, कम से कम उन में सुजागी पैदा थींदी, जागरता पैदा थींदी। मुंहिंजे ख़्याल में इहा असांजी वधि में वधि कामयाबी आहे। ऐं इन्हनि तवानाइनि खे बजाए जो रियासत सियासी तवानाइनि खे या असांजे नौजवाननि खे सियासी तवानाइनि खे रियासत पंहिंजे कंट्रोल में वठे या रियासत उन्हनि खे पंहिंजे उन्हनि लाइ साज़िशुनि लाइ इस्तेमालु करे, असांखे इन्हनि खे शयुनि खे पंहिंजो करणु घुरिजे ऐं पंहिंजे दोस्तनि सां जेको सो गॾु बीहणु घुरिजे। ऐं मुंहिंजे ख़्याल में त इहे सभु शयूं जेको सो ज़रूरी हुयूं, इन जे करे मां हींअर ऑनलाइन आयुसि ऐं दोस्तनि खे इन बारे में जेको सो जेका आगाही ॾियणी हुई त उहा मां ॾिनी। बाक़ी वरी बि मां हिकु दफ़ो दोस्तनि खे रिक्वेस्ट कंदुसि त जेसिताईं असां पंहिंजे हक़नि लाइ, पंहिंजे आज़ादीअ लाइ, पंहिंजे वतन लाइ, पंहिंजी शनाख़्त लाइ न बीहंदासीं, जेसिताईं असां न गॾिबासीं त इहे शयूं ॾाढियूं ॾुखियूं आहिनि त असां कंहिं बि मंज़िल ते पहुची था सघूं। ऐं सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे
त जेतिरो थी सघे ही जेके बि मसइलनि ते दोस्त एक्टिव आहिनि, जेके ही धरना हणनि पिया था या जेके ट्रेंड हलाइनि पिया था, त असांखे उन्हनि शयुनि खे जेको सो सपोर्ट करणु घुरिजे ऐं असांखे पंहिंजे सिंध वासियुनि सां, असांखे सिंध सां बीहणु घुरिजे। महिरबानी दोस्तो। ऐं ही मां सॼी तफ़सीली कचेरी वरी सिंध उताक में बि रखंदुसि ऐं यूट्यूब ते बि रखंदुसि ऐं मुख़्तलिफ़ पेजिस में बि रखंदुसि रिकॉर्डिंग करे, त दोस्त उते बि ही सॼी तफ़सील ऐं कचेरी ॿुधी था सघनि ऐं ॾिसी था सघनि। सिंध सलामत, साथ सलामत, पंहिंजो ख़्यालु रखंदा। महिरबानी।